मयूरभंज जिला बारिपदारे मोबाइल यूनिट द्वारा कोरेक्स कफ सिरफ बिकवा बेले अबकारी पुलिस हाथ में धरा पड़ी युवक युवक जनक हेले कुणिअणा थाना अंतर्गत कुचई अंचल देवेंद्र राउत तांको निकटरू विपुल परिमाणर कोरेक्स बोतल जबत होईछि। हॉस्पिटल को डाक्तरी परीक्षा पाई निया जाउथुवा बेले सेठारे सुजोग पाई से हेफाजतरू चंपट मारी खसी पड़ाइथिला। तेबे स्थानीय लोकंक सहयोग रे अभियुक्त को धरिथिला अबकारी विभाग पुलिस काबू करबा सह कोर्ट चालान करिछि। बारिपदारू विश्वजित भूयाଙ୍କ रिपोर्ट सर्वसाधारण।